प्रोडक्शन की प्रस्तुति। एना देखे तू हमरा किया दिस गे, एना देखे तू हमरा किया दिस गे, ठेठर बाली तू दे एगो किस गे, ठेठर बाली तू दे एगो किस गे। भले लेबा तू 2000 पीस गे, भले लेबा तू 2000 पीस गे, ठेठर बाली तू दे एगो किस गे, ठेठर बाली तू दे एगो किस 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 गे। इजी अजीब, इजी अजीब, इजी अजीब, इजी अजीब, हर सीधी, हर सीधी, हर सीधी, गे तोरा लजे दरभंगा बाजार गे, वो तो हम किन देबो लहंगा उधार गे। अच्छा गे तोरा लजे दरभंगा बाजार गे, वो तो हम किन देबो लहंगा उधार गे। मन होइया दियो तोहर गाल मिस गे, मन होइया दियो तोहर गाल मिस गे, तू दे एगो किस गे, ठेठर बाले तू दे एगो किस गे। इजी अजीब, इजी अजीब, इजी अजीब, इजी अजीब, हर सीधी, हर सीधी, हर सीधी, हर सीधी। गे तोरा लजैतौ अपन गाम गे, बाजैतो हर छौ कते दाम गे। गे तोरा लजैतौ अपन गाम गे, बाजैतो हर छौ कते दाम गे। एना देख तू हमरा किया दिस गे, एना देख तू हमरा किया दिस गे, ठेठर बाली तू दे एगो किस गे, ठेठर बाली तू दे एगो किस गे। इजी अजीब, इजी अजीब, इजी अजीब, इजी अजीब, हर सीधी, हर सीधी, हर सीधी, हर सीधी। गे सिंगर कल्याण जी से तोरा मिले हबो, मुकेश मिश्रा से बातें करे हबो। गे सिंगर कल्याण जी से तोरा मिले हबो, मुकेश मिश्रा से बातें करे हबो। राइटर प्रशांत तोरा ले तो किस गे, राइटर प्रशांत तोरा ले तो किस गे, ठेठर बाले तू दे हमरा किस